कैसे हो, बने बने? हाँ, सब बने बने। लवेरिया होए हे एला। मलेरिया? अरे दादा, एला सुई दे पड़ी। नहीं का? एला नंगत ले ना खवा पिया लगही, तहन हगवा तभे निकलही। चल ले मुड़ गिरा ला। ठीक है। छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन ह मूवी देखे जात हन संगवारी हो, हंडा मूवी। ठीक है, वीडियो में लास्ट तक बने रहो। और जेन जेन मन चैनल में नवा हो, तेन तेन मन चैनल सब्सक्राइब कर लो। तो संगवारी हो, हमन ह अभी मैग्नेटो मॉल जाबो संगवारी हो, वहाँ देखबो। ठीक है, अउ 12:20 के हवे, लगे हवे पिक्चर, तो वहीं जाए बर तैयार वैयार होए संगवारी हो। देखो परी, अउ मैं एती बर एकर पापा अभी तैयार नहीं हुए, काबर कि वो काम से कहीं बाहर गे रिहिस तेकर सेती। ठीक है, ठीक है, तो फिर वीडियो बने रहो। ये संगवारी हो, मोर रिंग ले निकाल लिस। अइसनेच करथे लड़की ह, हमेशा अंगूठी निकाल देथे। अच्छा लगथे? नहीं लगे? त काबर हेल देस? अच्छा दिखा बाबू, एती ऐसे होता न, अच्छा लाइट आही तोर ऊपर। ए दे, मस्त दिखत हे। ए दे संगवारी हो, ये भी तैयार हो गे हवे। एहू ह कर डरे हवा एला, कपड़ा पहने, अउ एक पैर के साटी ला पहिनाहूँ कहि कहा था, त पहिनत नहीं है। अउ ना पालिश ला घलो, नेल पॉलिश ला आधा में लगवाइस हे, वो पैर में नहीं लगवाइस। आ मैं बस हाथ बस में लगाए हूँ, ये दे। पैर में नहीं लग, एकरे सेती नहीं लगान देवे हा। चल, ले पहिना। ले बेटा, पहिना, पूरा तान ड्रेस रे। ए दे संगवारी हो, तैयार होत हे अभी ऐसे में अब्बड़ बेर में। ओकर तो बालेच नहीं है टाकलू के। चल बेटा, जाबो घूमो। चला सैंडल पहिनाहूँ तोला। आजा। ये एकदम घाम हो गे, 11 बज गे। हाँ। 11 बजे निकलबो, निकलबो कहत रहे, 11:30 हो गे। चल ना, चल ना, चल ना। ठीक है, वीडियो में बने रहो। अभी हमन ह रेलवे फाटक में हो दे, अभी रेलगाड़ी आने वाले हे, अभी ओकरे वेट करत हे। ओ हद यार। ये देखो, बड़ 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 आते हैं। भारतीय रेल, अरे। जो मालगाड़ी है। हाँ। देख ना, कतका लंबा रहिथे ते। देख, देख ना गाड़ी ला। वो दे रेलगाड़ी जात। खत्म हो गई। हाँ। एकदम छोटे लगिस, जल्दी जल्दी गिस तेकर सेती लगिस। 42 का देखिए, 42 का। हाँ। आप खुद ही ट्रेन। हाँ बेटा, चल जाबो। फुल ट्रैफिक हे संगवारी हो, एकदम। आहार गाड़ी से गाड़ी भरा। संगवारी हो। ये हरे संगवारी हो, मैग्नेटो मॉल रायपुर के। मस्त दिखत हे। अच्छा, एकदम मेन रोड पे दे दे हे ना। हाँ, पूरा गार्ड मन लगे, अब्बड़ कन गार्ड हे, अब्बड़ झन। साइड साइड में ये देखो कितना झन। ये पूरा पार्किंग लॉट साइड ले जाता है। हाँ, तो पार्किंग डाले चले लगी गाड़ी ना। हाँ, एक नंबर दिखा संगवारी हो, मस्त। हमन अभी जात हन पार्किंग करे बर बाइक ला। एदे। मस्त फुरफुर फुरफुर हवा चलत हे। ये पूरा पानी। ये देखो संगवारी, अभी गाड़ी पार्क करत हे दे। हे दे, अउ हमन एती बर हमन ए दे। तब आपको ये सोवत रहिस संगवारी हो, एकदम एन वक्त में अभी यही उठिस हे, जागिस हे। ठीक, अब पिक्चर देखे जाबो ना, पिक्चर देखे। हाँ, एकदम खुश, एकदम मस्त हवा चलत संगवारी हो। ठीक है, वीडियो चलते हैं हम लोग। ये तरफ पूरा कार मन के पार्किंग वाले हरे, अउ ओ तरफ पूरा बाइक वाले मन के हे। ए साइड भी हे। ये हरे लिफ्ट संगवारी, लिफ्ट में जाबो। देख, लाइन लग गे। अभी यही ना, सेकंड में? हाँ। How come you thought he was beautiful? संगवारी हो, ए तरफ हरे पूरा पिक्चर विक्चर जो चलथे ते वाला, अउ टिकट कटवाए बर गिस हे वहाँ। तो चलो, आप मन देख, ए परी, ए दे देख रे, ए बाबू, अच्छा है, मस्त मजा आत ना, एक नंबर दिखे संगवारी हो। पहली बार आए हूँ मैं रायपुर के मैग्नेटो मॉल, दिखात हूँ आप मन ला, ठीक है, नीचे बैकग्राउंड ग्राउंड फ्लोर ला घलो। हाँ, देखो संगवारी हो, ये दे एकदम मस्त दिखत हे। अभी सबसे पहली हमन हा मूवी देखबो संगवारी हो, पिक्चर, ओकर बाद पूरा आप मन ला देखाबो जितना हो सके, ठीक है। अउ हमू मन साथ में देखबो संगवारी हो, ठीक है। तो वीडियो में बने रहो हमन। ये दे संगवारी, हमर हंडा पिक्चर के ये लगे हे पोस्टर, ये दे मेरा। ये ऑफलाइन में बहुत ज़्यादा पैसा टिकट कटी संगवारी हो, अउ ऑनलाइन में कम हे प्राइस ह। ठीक है, अब चलथन अंदर में, टिकट तो कट गिस हे। चाचा चॉकलेट खाई। ये दे संगवारी, ये पूरा फूड काउंटर, ओती बर अउ लगे हे, पिक्चर मन के हे। ऊपर वॉशरूम है। चाचा। हाँ, नीचे देखो संगवारी हो, ओती बर का का है एग्जैक्ट मोला पता तो नहीं चलत हे, पर लइका मन के खेले के वही हवे, कार वार, गेम में, गेमिंग वेमिंग मिला हो ना परी, जाबे खेलबे ना, खिलाबो एला, लेबो। ये दे। सब बता संगवारी हो, हमें मॉल अंदर पहुंच गए हैं। जस्ट अपन पार्किंग से अपन सामान की लिफ्ट में। उड़त उड़त आए। लिफ्ट में संगवारी। उड़न खटोला हुआ है। हाँ, हाँ। उड़त उड़त आए हैं। जस्ट सेकंड फ्लोर में है। हाँ। सेकंड फ्लोर में से जस्ट बाहर निकलो, अपन टिकट काउंटर और इस साइड में सिनेमा हॉल। हाँ। हमन तो टिकट कटवा दे संगवारी हो, मोबाइल में मैसेज आ गए। बस 12:20 के शो है। चालू होही, हम जाबो अंदर। तब तक अभी अभी इति तिति घूमत हन, देखत हन बस थोड़ा सा। अभी 12:05 हुआ था, अभी टाइम संगवारी हो। अभी टाइम। अभी घूम लेथन, ओकर बाद। हाँ। अब पता है ना, हाँ। लिफ्ट में वहाँ तो जैसे लगे एकदम चक्कर आए रहा था ना, तो इसमें ऐसा लगथे जाने, उसमें को अच्छा नहीं लगे, सहन नहीं हो। थोड़ा सा बस आहन तेमे। ग्राउंड फ्लोर से ऊपर सेकंड फ्लोर में आहन तेमे लेके देखो संगवारी। फर्स्ट टाइम में संगवारी हो अगर मॉल में। हाँ, मॉल में, अउ एक बार गे रहे ले शुरू के मया के कहानी वाले पिक्चर देखे संगवारी, तो वहाँ कवर्धा के बस इतनी लोकल का सब बस ऐसे टॉकीज बस नॉर्मल, ये मॉल में पहली बार आहन हमन ह। और ठीक है। दूसरा दिखान बैक कैमरा से देखना। ये दे, पूरा देखो, ये दे। ये दे संगवारी हो, हमन अंदर में आ गए, हमन के चेकिंग वेकिंग होइस हे वो तरफ। हाँ, अउ ये दे, पूरा पिक्चर मन के हे मन लगे लगे हे। अउ लगे का? नहीं लगे। ओती बर होही शायद। वो टूट जाओ। ये दे संगवारी हो, ये कैफे, ये दे मन हे। अरे ये बिछला जात जाने। टाइल्स में संगवारी हो, टाइल्स लगे ना, ते वो चल नहीं पाते, बिछला जात बार बार। कैसे बेटा? बिछला जात बार बार। संगवारी हो, हमन अंदर जात हन। अरे अभी चालू नहीं होय ये। ये देख कर बताओ ना भैया, मेरे को समझ में नहीं आ रहा है। संगवारी हो, हमन अभी अपन सीट खोजत हन, अवे हरे पिक्चर चलही में, ये दे, ये हमर सीट खोजत हन हमन ह। संगवारी हो, ये दे मिल गे हमर सीट, बैठ गेन हमन ह, एकदम ऊपर साइड में बैठे हन संगवारी दे। चालू घलो होगे, थोड़ा सा ब्रेक। लाइट ला बंद कर। ये दे। बैठ गे। ये दे। हे रे बाबू, हमर में सामने लाइट नहीं, तेकर सेती इसने दिखत हे, अंधेरा अंधेरा। अउ एकदम कम झन हन संगवारी हो।